घर भीतर बुझबी जा तोठार मु राजी नाही हेलो कंपुची रागे सोवर कंपुची रागे सोवर केते कोनी बिकी जानू हुंदर सोवरिलो नबना करिलो जो कोड़ी भी जाई नथिलु कि हां मौसा तते से ऑफिसर्स करछु काहे गलु तू माइक लोक तो काली जो रात रे रही गलु से दिवे सते से ऑफिसर्स करछे ओ मौसा हां लो जियो आज काली केते लोग केते कुआडे जाथि हां लो जियो तू तो कोड़ी भी जाई हां हम गां को आउ से गां जाई थे बुली घर के हां जे तो किछि मिललानी अच्छा आई आज तो टिके लेट हे गेला हां हां ताले कहत सुन हां कहलु अरे कोटंग बढी भी सुना रे कोटंग बढी भी सुना कला लगाई तुम संगे राना कोने घर रे खरा तो ही दीवाना अरे पुआ हम आगे ठीक हेलो गोराई का संगे दिलो लो गोराई का संगे दिलो जाए बिचारे रंगी गालो साबारी लो ना बना गारी लो मेरी देवी मान तारी मौसा अरे जिया बड़ सार से देखी जी हेलो जिया ए मौसा से मेली की तो इधर पोती दो पेंडी मार दो को बड़ सार ने लोक तो काठा पाना से बड़ सार में मिले हेलो जिया हां मौसा अरे कहलु अरे घोसड़ी में चोटी रानी चूड़ी तोहारो रे गोटाए मारी सवारो रे ना बना गरो रे कमनिया तू मगारी मौसा हेलो जिया मो घर को आइली हां कली लगे लगे हां हां कली सिया लगे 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 सिए लगेला ना हो से मत ना कहती कली बनी करछु आ ताले रहल जिया हां मौसा को कहबू हम मौसा के कहिला के कहला भाई 12 बजे को हम कहबी लागू कहबू तो मौसा को कथा सुन हां हां से जरूरत बहाई गइल हां केते कथा कहला हां भल हम तो सब कथा कहला हां चौठी रात कोन कहला जान को कहले मा अरे चौठी राती रे मते रे चौठी राती रे मते निया मजी आई कोई लोग से सावरा रे बाबा का कोन रे से हसो
ତୁ ଆରମ୍ଭ କରୁ ସମ୍ଭାଳି ପାରିବୁଟି ମଉସା ଯାହା କହିଲା ଆଉ କିଛି କହିବ ନାଇଁ ନାଇଁ ତୁ ଆଗ ଚଳା ତାପରେ ଦେଖିବା ତାହେଲେ କର ପ୍ରଥମରୁ ମୁଁ କହୁଥିଲି ସେ ଯୋଉ ଅବିଶ୍ୱାସ କରିଥିଲା ଏଠି ସେ ଏଠି କହିଲା ଯେ ତୁ କାହାକୁ ଦେହ ବିକିଥିଲୁ ବୋଲି ହଳ ଝିଅ ଆଉ ସତ କି ମିଛ ସିଏ ପ୍ରମାଣ ଦଉଛି ଆମେ ଚୈତ୍ର ମାସ ଚୈତ୍ର ମାସରେ ଏତେ କାମ କି କରିବ ନାଇଁ ନାଇଁ ଏଟା ମିଛ କଥା ତାହେଲେ ଆଉ ମିଛ କଥା କହିଲୁ ଆରେ କାହିଁକି ଏପରି ରେ ରାଗେ ଯାଉଛ ଆରେ କାହିଁକି ଏପରି ରେ ରାଗେ ଯାଉଛ କି ବାବର ସବୁରି କରିଛି ତ ହରି ରେ ନକୁ ହବଲି ଆରେ ନକୁ ହବଲି କି ପାଇଁ ରାଗେ ଯାଉଛୁ ଜଳି ରେ ନକୁ से सुनियो बोले पचारनी आ पचारिबनी तारे कौन सुन तमे भी केम नजर दे सुन हां अरे बंदा बने डाकी रे गली गली अरे बंदा बने डाकी रे गली गली और खादा मारो मारो तंडी गला सुखी रे पसरा धारी अरे पसरा धारी बड़ा दादा गली चाली रे
ଝିଅ ଏ ମଉସା ଏ ଝିଅ ଏତେ କଥା କହିଲି ହଁ କଥା କହିଲି ହଁ କଥା ହିଁ ବୁଝୁନି ହେଲେ ଝିଅ ତୁ ନିୟମ ନ କଲା କିଛି ବିଶ୍ୱାସ କେବେ କରିବନି ମଉସା ହଁ ଏତେ ବଡ଼ ଦିନରେ ତାକା ଦେହଛୁ କି ନିୟମ ମତେ ଆ ନିଶ୍ଚିତ କରିବୁନି ଆଉ କଣ ସେ ତ ଅବିଶ୍ୱାସ କରୁଛି ତତେ ତାହେଲେ କହ ତ ଜାଣେ ଆରେ ତୋ ଦେହ ଚୁଇଡ଼ାରେ କରୁଛି ନିୟମ ଆରେ ତୋ ଦେହ ଚୁଇଡ଼ାରେ କରୁଛି ନିୟମ ନିଜ ସ୍ୱାମୀ ଛଡ଼ା ନ ରାଖେ ମନରେ ଦେବେ ଆମିଷ ଆରେ ଦେବେ ଆମିଷ ବୁଝିଆ ସଦାଇର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ ଟୁଟିଲା ସନ୍ଦେହ ଆଜି ମୋହରି ହେଲା କି ଘଟଣା ରଜ ବୁଝିଲ ତାହା ପିତାଇ କୁହ ଆଉ ଝିଅ ଆଉ କହିବନି ଆଉ ସେ ତୋର ଏତେ କଥା କହୁଛି କହ ତୁ ହେଲେ ଝିଅ ଶୁଣ ଶୁଣ ରେ ସବର ଏଥିରେ ଦୋଷ ନାହିଁ ତ୍ରିବହର ସାକ୍ଷୀ ରଖି ପ୍ରଭୁ ଚକ୍ରଧରରେ କରବତି ଶପଥ ଦେବେ ଅନେକାରେ ବରତି ସରେ ଶୁଣିବେନି ସେ ଚରଣ କରୁଛି ନିୟମ ଦିବାର ଜାନ ଦେବେ ଅନେକାରେ ବର ମନରେ ଦେବି ବିଧବାର ଯା ଭୋଗୀ ରହିବି ମୂଳ ସହଚାରେ